ए हसदेव। संगवारी मोर अम्मा वीडियो बनाए सिखोत हँव, देखिया। चल ना, का धीरे से का, धीरे से का ले। ले ना मन भका, मैं कहवात हँव। सेव हसदेव। सेव हसदेव। एकर जीभ म मंचूरियन फंस गे। दू चार लाई कही तुहू नहीं आई। का? सेव, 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 मतलब सेव वो, मतलब अच्छा, मतलब सुरक्षित। हाँ। सेव। सेव। हे, संगवारी राम राम, जय जोहार। बड़े के पाँव पर, छोटे सब खुशी रहा। त संगवारी हो, मैं आज का देखत हस? एकर मुंह थोड़ा संगवारी हो जी छुट्टा बागी रे, बाकी ओला ध्यान मत दो, ओला साइड करा, ठीक है। त आज संगवारी हो, हमन कुछु नहीं करत रहेन, हमन खाली बेला बैठे रहेन संगवारी हो। त मैं एक ठा चीज सोचे संगवारी हो, अभी ना मतलब न्यूज मा, अउ मैं मोबाइल खोलत हँव ना, त एक ठा चीज आत हे, इंस्टा का नाम खोलत हँव, त एक ठा चीज आत हे, मतलब सब कहते, त मैं सोचे मैं भी वीडियो बना लूँ, काबर मैं भी भारत के नागरिक हँव, ठीक है। त देखा संगवारी हो, आप मन ला मैं एक बात बतात हँव, अगर मैं आप मन ला घर ले निकाल दहा, अगर आप मन ला मैं खाना पीना नहीं दहा, त आप मन का करिहा? समझत हा का करिहा? वैसे ठीक संगवारी हो, अभी सेव हसदेव के नारा लगत हे संगवारी हो, हसदेव में अभी बहुत बड़े दुख पेल दे हे, मतलब आदिवासी मन के जो जंगल रहथे संगवारी हो, ओला काटत नहीं भाई। त अभी भाई मन सेव हसदेव के नारा लगाइसे, घ लगावा। सेव हसदेव। हाँ, त संगवारी हो, मैं यही कहना चाहत हूँ कि सब जतका झा इंस्टाग्राम बनात, वीडियो बनात हा, ततका झा ले मैं कहना चाहत हँव कि संगवारी हो, आज ले आप मन एक ठा आंदोलन करा, मतलब सेव हसदेव के नारा लगावा अउ जंगल ल बचावा संगवारी हो। काबर कि एक एक बूंद से ही घड़ा भरथे, अगर एक एक इंसान ह ये आवाज ल उठाही, तभे ये वीडियो ह काकर तक पहुंची पता है, जे मतलब मेन मुखिया है, समझा था? त संगवारी हो, सेव हसदेव, कहा भाई हो? सेव हसदेव। हाँ, त संगवारी हो, आप मन भी स्टोरी अउ स्टेटस डाला कि हसदेव ला बचाए, ठीक? संगवारी मोर अम्मा वीडियो बनाए सिखोत हँव, देखिया। चल ना, का धीरे से का, धीरे से का ले। ले ना मन भका, मैं कहवात हँव। सेव हसदेव। सेव हसदेव। एकर जीभ म मंचूरियन फंस गे, दू चार लाई कही तुहू नहीं आई। अउ संगवारी हो, सेव हसदेव का नारा एकर लिए लगात हन, काबर कि संगवारी हमन हसदेव जंगल ला बचाना चाहत हन। हमन करा तो कूलर है, फ्रिज है, एसी है, लेकिन का काम के संगवारी हो, हमन के प्रकृति ये नहीं रही ता। ओही है तो रथे त सांस आथे नहीं अम्मा भाई। का हूँ? हाँ। त संगवारी हो, अउ बात बता देथँव, हमन दाढ़ी अउ चुंदी ल देखा संगवारी, मैं 1.5 साल हो फकाए नहीं आ। अगर एला मैं एक घइसे रोखे, एला ऐसे रोखे, बेचिया ना, 2 लाख में जही अम्मा, गौ के तोर चुंदी ल ज्यादा जही। त मैं ये सोचत हँव, अभी मैं जाहूँ चुंदी फकाए, नहीं अम्मा, त देन पैसा दे वो। हाव का दे दिच करा। दादा, देखा तो, मोर दे, चल मोर भात साग देबे, चल तो तैं, चला। ये दे। सेव, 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 मतलब सेव वो, मतलब अच्छा, मतलब सुरक्षित। हाँ। सेव। सेव, सेव हसदेव। कहना है नहीं तो। सेव हसदेव। सेव। सेव, सेव हसदेव। चल, कछु नहीं। बांग्लादेशी बहू है। ये देखना, ये पेड़ मन ला अभी कटाई हो जानथस ना, मतलब सेव रख, मतलब काटा मत। हाँ। त ओकरे बर कहना है तोला सेव हसदेव। कैसे कहबे? सेव हसदेव। ए, सेव नहीं हो, अच्छा, कटना नहीं चाहिए। सेफ, सेफ मतलब सेफ रखना। हाँ, वो सुरक्षित रखना। सुरक्षित रखना, ठीक है? हाँ, तो कैसे कहबे? सेफ हसदेव। का के हम बांग्लादेशी बहू है तो के। रुक ना वो। ऐसे देख, चल, चल कहबे। मैं तीन गिनिया, मैं तीन गिनिया। रान, रान, घो, घो। सेव हसदेव। सेव हसदेव। ठीक, मोर संगे संग का देव, कछा। एक, दू, तीन। सेव हसदेव। सेव हसदेव। टर्रा हसदेव। बेइज्जती कर देतिया। बांग्लादेशी की बहू। सेव हसदेव। सेव हसदेव। हाँ, त संगवारी हो, अब मैं बतात हँव आप मन ला, ये नारा ला, ये नहीं लगा जाना, लेकिन एकर दिल में ना पेड़ के लिए बहुत ही प्यार है, नहीं हो? है? मुनगा पेड़ के मुनगा ला खाथे, हाँ, नहीं? हाँ। अउ का का पेड़ के का ल खाथस? राहेर पेड़ के राहेर। हमारा, देखा संगवारी हो, ओ दे। ए मन बहुत उपद्रव संगवारी हो। ए भाई के रहन दो। डर भय नहीं है लइका मन ला, काबर कि अभी पोठाय नहीं उनके हड्डी गोड़ ह। त ए घऊ का सेव हसदेव। सेव हसदेव। हाँ, ठीक। ले संगवारी हो, ले अतकीच कहुआ सकत हूँ मैं, कल ज्यादा मैं नहीं कह सकत हूँ। ले वाला लाइक कमेंट शेयर करा, अउ बाकी अभी जाबो बाल कटाए, चुंदी बहुत बाढ़ गए हे। बांग्लादेशी। संगवारी हो, मैं आप मन ला एक बात बताना चाहत हंव। ये जो पापा ह चारा काटत हे ना, ये हमन के 80 एकड़ के प्लाट हे, नहीं हो? हाँ। अउ मोर शादी अभी होने वाला हे संगवारी हो, त कुछु कुछु बम्फर सिस्टम लगथे, त इमे लगही, तुमन आहा अउ खाहा, नहीं अम्मा? त ये 80 एकड़ के जो प्लाट लगे हे ना हमन के संगवारी, वो धुरिया धुरिया ले, वो धुरिया धुरिया ले। सब्जी के हे करे चालू कर। ओ दे अम्मा देखा का करत हे, पहिली लो बो डारत हे। ए देखा, हम गोभी सोभी घला बोए हन, का बोए हन, आप मन के लिए बोए हन संगवारी, हमन के शादी में ही त भूखा झन मरही कहिके। हाँ। नहीं हो भाई? हाँ। लेकिन आप मन से एक रिक्वेस्ट हे संगवारी, अगर आप मन हमन के शादी में आहा, 1-1 किलो भूपेश, ना भूपेश काका के नहीं, 1-1 किलो श्री देव साय विष्णु, का कथे ओला? जो अभी मुख्यमंत्री बने हे, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री जो भी हे, विष्णु देव साय, जो ह काम करत हे साय साय, पेड़ ला काटत हे साय साय, अउ चउर ला ले ली साय साय, पैसा ला नहीं दे साय साय, समझा था? देखो ती अम्मी का, श्री देव साय विष्णु ना होगा, श्री संगवारी भाई के रहन दो, ओती गलत हो जाही। त शादी करबो ना, त चउर ल ले आहा कहत हंव, बाकी फल फूल एदे लगे हे। साग सालन के, साग सालन के। साग, चल भात देबे, चल तू। चल, चल। चल तू। साग सालन के दे। चल, चल। हरी हरी ना, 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 ना। ना, ना, सुआ। ओ, ऐसे। तो संगवारी हो, देखा, हमन अभी धंधा गए ने दे। त मैं, मोर पेट ला मत देखा, आप मन संगवारी शरीर देखा, फिटनेस ला देखा, एती फुली बेंगवा। त संगवारी हो, आऊ फुले करे दे। हमन रात के आयन, बाल कटाए होती अंधियार संगवारी हो, दिन मानो है। काबर कि, हाँ, काबर कि संगवारी हमन ला बहुत, मतलब काम रथे बहुत ज्यादा, इमरजेंसी वाला नहीं सिव रे। एकर बाद हमन दुबई जाने वाला हन, कैसे हो? हाँ हो। तभी संगवारी हम, हाँ, मिलही सब आदमी हन। नहीं मामा? हाँ, हाँ। तो बने रहा संगवारी हो, कंप्लीट करा ब्लॉग ला। रसने कटवा है।